नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 1 गते यानी 17 सितंबर 2024। सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 गो प्रमुख खबर सब। आज विश्वकर्मा पूजा, मशीनरी पार्ट पूजा तथा प्राविधिक सामग्री के पूजा आज करके मनावल जा रहल बाटे। कन्या के संक्रांति के दिन मनावल जाए वाला ई पर्व में शिल्प संकाय सब, कारखाना सब, उद्योग सब में पूजा अर्चना कैला के साथे भजन कीर्तन तथा नाच गान समेत कल जाला। भगवान विश्वकर्मा के जन्म भइल दिन के रूप में नेपाल में आसीन 1 गते के विश्वकर्मा दिवस के रूप में समेत मानल जाला। ई नेपाल सहित पूर्वोत्तर भारत आ बंगाल राज्य में समेत विशेष पर्व के रूप में मनावे के प्रचलन रहल बाटे। मजदूर, कलाकार, औद्योगिक के घराना, व्यापारी सब है केहू उतने महत्व देवल जाए वाला ई पर्व में अधिकांश काल कारखाना बंद करके हर्षोल्लास के साथ विश्वकर्मा पूजा कल जाला। महादेव से मिलल सृष्टि के सृजना करके जिम्मेवारी निभावे के क्रम में ब्रह्मा अपन वंशज देव शिल्पी विश्वकर्मा के आदेश से दिहल धार्मिक विश्वास रहल बाटे। शास्त्र में उल्लेख भइला अनुसार वहाँ के पाताल, मध्यलोक आ स्वर्ग लोक करके तीनों लोक के निर्माण कल रहनी। ये क्रम में आज 12 के पचरौता नगर पालिका भी भगवान विश्वकर्मा के पूजा भव्यता के साथ संपन्न कैले बाटे। परसा में सामाजिक संजाल फेसबुक, टिकटॉक, इंस्टाग्राम हथियार दिखावत पोस्ट कैल आरोप में एक जने पकड़ाऊ पड़ल बाटे। पकड़ाए वाला में बिरगंज महानगर पालिका 15 रहे वाला 21 वर्षीय ओम कुमार पटेल बानी। सामाजिक संजाल में किंग परसा नाम से आप शब्द प्रयोग करे के, गाली देवे के, हाथ हथियार प्रदर्शन करके तराश सृजना करे लगायत अराजक गतिविधि कैल आरोप में पकड़ाऊ कल गेल प्रहरी जानकारी दिले बाटे। उनका के आज बिरगंज के प्रतिमा चौक से पकड़ाऊ कल गेल प्रहरी जनैले बाटे। प्रहरी पटेल के सार्वजनिक शांति विरोध के कसूर में अनुसंधान हो रहल आ ओइसन गतिविधि में संलग्न अन्य के भी खोज तलाश हो रहल जनैले बाटे। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नंबर 3 गण मुख्यालय परसा से खटल टोली काल है बिरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 15 स्थित प्रतिमा चौक से काठमांडू की तरफ ले जा रहल रु 11,58,770 बराबर के भंसार चोरी के खजूर, कपड़ा आ विभिन्न किस्म के इलेक्ट्रॉनिक सामान सब बरामद कैले बाटे। सार्वजनिक सवारी साधन में लुका छिपा के काठमांडू भेजे लागल उक्त सामग्री सब आवश्यक कानूनी कार्रवाई के खातिर बिरगंज भंसार कार्यालय में बुझावल गई बाटे। ऐसे ही सशस्त्र प्रहरी बल के प्रस्तावित सीमा सुरक्षा गुल्म बिरगंज से खटल दूसर का टोली भी रु 1,30,000 बराबर के भंसार चोरी के सामान बरामद करके भंसार कार्यालय में बुझाइले बाटे। प्रोग्रेसिव फाइनेंस लिमिटेड बिरगंज के शाखा प्रबंधक राजन गिरी के मोटरसाइकिल चोरी भइल बाटे। भादो 30 गते एतवार के संझिया 5:15 बजे बिरगंज के आदर्श नगर स्थित नेपाल इन्वेस्टमेंट मेगा बैंक के विपरीत रहल प्रोग्रेसिव फाइनेंस के शाखा कार्यालय बाहर पार्क कल गेल मोटरसाइकिल चोरी भइल बाटे। प्र 203003 पद 6647 नंबर के NS मोटरसाइकिल राजन गिरी से हमेशा पार्क करे के कार्यालय परिसर बाहर रखल गेल रहे। सीसीटीवी फुटेज के अनुसार मोटरसाइकिल चोरी घटना संझिया 5:15 आ 58 सेकंड में कैमरा में कैद भइल बाटे। गिरी प्रहरी में मोटरसाइकिल चोरी भइल निवेदन दे चुकल बानी। मोटरसाइकिल के खोजी कार्य में प्रहरी अनुसंधान शुरू कैले बाटे। गौर स्थित प्रादेशिक अस्पताल में काल हथियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के टोली छापा मरले बाटे। AD 9064 नंबर के गाड़ी में आयल हथियार के टोली अस्पताल के स्टोर रूम में खरीद भइल दवाई आ उपकरण सब भइल न भइल जांच करके मुचुल्का तैयार कैले बाटे। स्रोत के अनुसार टोली आवश्यक परिमाण में उपकरण आ दवाई न मिलला बाद मुचुल्का में उक्त विवरण समावेश कल गेल बाटे। छापा बाद टोली स्टोर कीपर राम असरे मुखिया संगे कुछ समय शोध पूछ कैला बाद लौटल बतावल गेल बाटे। ई बारे थप अनुसंधान हो रहल बाटे। अस्पताल के कर्मचारी नाम न खोले के शर्त में बतौले बानी कि अस्पताल विकास समिति के अध्यक्ष अनवर हाशमी आ मेडिकल सुपरिटेंडेंट मुरारी ठाकुर औषधि उपकरण खरीद प्रक्रिया से लेके भवन मरम्मत आ टेंडर प्रक्रिया तक में व्यापक भ्रष्टाचार कैल आरोप रहल बाटे। स्रोत के अनुसार टेंडर प्रक्रिया गोप्य रूप में करके टिकट काउंटर के रकम, ईंधन, नया झोरा खरीद, करार कर्मचारी भरना आ निजी क्लिनिक तथा लैब संगे के मिलोमत में लाखों रकम अनियमितता कैल गेल बाटे। स्थानीय बासिंदा से अस्पताल में भ्रष्टाचार आ अनियमितता के कड़ा आलोचना करत संबंधित निकाय के बेर बेर ध्यानाकर्षण करेला पर भी वो लोग मौन रहल शिकायत भी कैले बाटे लोग। प्रहरी प्रधान कार्यालय इलाका प्रहरी कार्यालय पोखरिया परसा के प्रहरी निरीक्षक इंस्पेक्टर राजन ढकाल के 5 महीना न पुगते तान ले बाटे। यह एतवार के प्रहरी प्रधान कार्यालय ढकाल के तान के उनकर जगह में प्रहरी प्रधान कार्यालय से दूसरे इंस्पेक्टर स्वरूप शर्मा के भेजले बाटे। प्रहरी नियमावली में प्रहरी अधिकारी के साधारणता 1 वर्ष न पुगते सरुआ न करे के कह के उल्लेख बाटे, लेकिन ढकाल के 5 महीना न पुगते तान के शर्मा के भेजल गेल बाटे। भारतीय सीमा से जुड़ल पोखरिया नाका मार्फत अवैध वस्तु ओसार पसार के घटना बढ़ल आ आर्थिक चलखेल में इंस्पेक्टर ढकाल के भूमिका शंकास्पद देखला बाद
बाद उनका के फिरता बुलावल गई प्रहरी प्रधान कार्यालय के एक उच्च अधिकारी जानकारी दिल बाटे। कुछ दिन पहले मात्र मध्य प्रदेश प्रहरी प्रमुख DIG यज्ञ विनोद पोखरेल के भूमिका समेत शंकास्पद देखला बाद उनका के समेत सरुआ कल गेल रहे। उबाहे के प्रहरी प्रधान कार्यालय लंबा समय से मध्य प्रदेश में कार्यरत दर्जन प्रहरी के हेडक्वार्टर तनले बाटे। प्रहरी प्रवक्ता DIG दान बहादुर कार्की से इंस्पेक्टर ढकाल के काम संतोषजनक न देखला बाद फिरता बोलावल बतैले बानी। प्रहरी महोत्तरी के राम गोपालपुर नगर पालिका 5 से 150 किलो लागू औसत गांजा सहित 2 जने के पकड़ाव के बाटे। धादिंग धुनी बेसी नगर पालिका 6 रहेवाला 30 वर्षीय संजीव खत्री, चितौर खैरेनी नगर पालिका 1 रहेवाला 18 वर्षीय सुदीप अधिकारी के पकड़ाव कल गेल। जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक संतुलाल प्रसाद जायसवाल जानकारी दिले बानी। पकड़ाव पड़ल उ लोग क्रमशः बापर 01 026 1336 नंबर के पिकअप चलावत रहनी। उ लोग बीतल रात पिकअप में त्रिपाल भीतर लुका के 10 पोका गांजा सदर मुकाम जलेश्वर के ओर ले जा रहल गोप्य सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय आ इलाका प्रहरी राम गोपालपुर के संयुक्त टोली से पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़ल दोनों जने के थप कार्रवाई की प्रक्रिया आगे बढ़ावल गई प्रवक्ता जायसवाल बतैले बानी। राष्ट्रीय मुक्ति क्रांति के संयोजक राजेंद्र महतो आज से विधिवत रूप में पार्टी के घोषणा कैले बानी। राष्ट्रीय मुक्ति क्रांति के विस्तारित बैठक से महतो पार्टी के नाम राष्ट्रीय मुक्ति क्रांति नेपाल रहे के घोषणा कैले बानी। पार्टी के अध्यक्ष महतो ही रहे के निर्णय भइल बाटे। महतो के अनुसार कार्तिक के पहल का साता पार्टी निर्वाचन आयोग में दर्ता करावे के तैयारी कैले बाटे। लोसपा नेपाल से अलग होकर महतो गत फागुन में राष्ट्रीय मुक्ति क्रांति गठन करके विभिन्न अभियान चलावत आयल रहनी। जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर CK राउत खुद विरुद्ध तथ्यहीन समाचार प्रसारण कैल कहत जिला अदालत काठमांडू साइबर ब्यूरो आ प्रेस काउंसिल में उजुरी कैले बानी। डॉक्टर राउत खुद आ पत्नी के पारिवारिक विषय में भ्रामक समाचार प्रकाशित कैल कहत राज्य के 3 निकाय में उजुरी कैले बानी। शीर्ष खबर प्रणाली उक्त ऑनलाइन के अध्यक्ष तथा संपादक कल्पना दाहाल, सप्तरी फतेहपुर के दिनेश शर्मा आ श्याम कुमार यादव आ पत्रकार वैद्यनाथ यादव के विपक्षी बना के फिराद पत्र जिला अदालत काठमांडू में दर्ता कल गेल बाटे। राउत के परिवार के निजी मामला में तथ्यहीन आ भ्रामक समाचार प्रकाशित भइल अध्यक्ष से उजुरी दर्ता कैल जनमत पार्टी के प्रवक्ता शरद सिंह जानकारी दिले बानी। विपक्ष से प्रकाशित कैल विषय अदालत में दर्ता कैल अपन व्यक्तिगत विषय भइल राउत फिराद पत्र में लिखले बानी। पत्नी से संबंध विच्छेद मांग कैल अवस्था में अलग होके वाला करके जिला अदालत ललितपुर में मुद्दा दर्ता कैल राउत के उजुरी में लिखल बाटे। उपेंद्र यादव नेतृत्व के जसपा नेपाल आसीन 3 गते के संविधान दिवस में भाग न लेवेला भइल बाटे। यादव आज सामाजिक संजाल फेसबुक मार्फत सरकार से घोषणा कैल संविधान दिवस में भाग न लेवे के विरोध करे के आ संविधान में रहल विभेदकारी एवं त्रुटिपूर्ण प्रावधान सबके परिवर्तन के खातिर दबाव देवेला उक्त दिन विभिन्न प्रकार के कार्यक्रम की आयोजना करके बतैले बानी। संविधान सचिवालय एकर संशोधन, परिमार्जन आ पुनर्लेखन करके संघीय संरचना, शासकीय स्वरूप, निर्वाचन प्रणाली, जनसंख्या के आधार में समानुपातिक प्रतिनिधित्व, राष्ट्रीय पहचान के मान्यता, न्यायपालिका के संरचना परिवर्तन लगायत के परिवर्तन सब करके संविधान सभी समुदाय के लोग सबसे स्वामित्व में ले सके के होके के यादव के कहनाम रहल बाटे। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के पहिल का राष्ट्रीय भेला आज से काठमांडू के प्रज्ञा प्रतिष्ठान कमलादी में शुरू भइल बाटे। भेला के उद्घाटन समारोह में पार्टी सभापति रवि लामिछाने ने संबोधन करत पार्टी प्रति नागरिक आकर्षण दिन प्रतिदिन बढ़त गइल बतैले बानी। सभापति लामिछाने व्यवस्था परिवर्तन भइला पर भी नागरिक के अवस्था न बदलला बाद खुद सब राजनीति में हस्तक्षेप करे आयल स्पष्ट कहनी। साथे देश के परिवर्तन में योगदान करे वाला के अवमूल्यन न करे के कहत खुद से एकरा के सम्मान करे के उल्लेख कहनी। लामिछाने अपन समर्थक तथा कार्यकर्ता सबके पार्टी प्रति आक्रमण भी बड़का होके वाला भइला से तैयार निर्देशन देनी। वहां के रासपा की यात्रा सहज न भइल बतावत पार्टी से राजनीतिक परिवर्तन के संघर्ष के शांत विद्रोह के रूप में मत पत्र के माध्यम से आगे बढ़े के बताइनी। सहकारी ठगी प्रकरण के विषय में बोलत सभापति लामिछाने ने संसदीय समिति से खुद के सहकारी ठगी में संलग्न न भइल बतावत जनावत गोरखा मीडिया संचालन में अपन जवाबदेही रहल समिति के निष्कर्ष आयल जानकारी देनी। भेला बुध तक जारी रही, जौना में पार्टी के विचार, संगठन, संसदीय मामला, अभियान, मूल्य मान्यता, विधान संशोधन लगायत के विषय में आ विभिन्न एजेंडा में छलफल होखी। भेला में देश भर के 1500 प्रतिनिधि सब भाग ले रहल बाटे। इंद्र यात्रा में बालन शाह के फोटो सहित के टी शर्ट लगा के पुगल समर्थक सबके प्रहरी हटैले बाटे। काठमांडू महानगर पालिका के मेयर बालन शाह के फोटो आ बालन लिखल गई टी शर्ट लगा के बसंतपुर पुगल सबके प्रहरी नियंत्रण में लेले बाटे। स्थानीय बासिंदा संगे विवाद भइले बाद उ लोग के बसंतपुर दरबार अगाड़ी से हटा के प्रहरी वृत्त जन सेवा में ले गई प्रहरी जनैले बाटे। इंद्र यात्रा में प्रधानमंत्री KP शर्मा ओली लगायत सहभागी होके के कार्यक्रम बाटे। यात्रा के खातिर 2000 से ज्यादा सुरक्षा कर्मी खटाल गए बाटे। बालन शाह के फोटो भइल टी शर्ट लगावल सबके सुरक्षा के खातिर प्रहरी वृत्त जन सेवा में ले गई जिला प्रहरी परिसर काठमांडू के SSP बसंत रजौरे जानकारी देनी। आज के खातिर बादल खबर इतने, फेरू बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आइबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।